जय जोहार संगवारी हो, आज हमन बात करबो छत्तीसगढ़ के पहली तिहार, यानी कि आप मन जानते हो कौन से तिहार के बात करत हव। हाँ, वही तिहार जेला कथन हमन हरेली तिहार। तो आखिर जानथन ये हरेली तिहार ला काबर अउ कब मनाए जाथे। संगवारी हो, हरेली तिहार ला पहली मास चैत अउ दूसरा मास सावन। बीके भाई, सही से बता ना। पहली चैत्र मास अउ दूसरा सावन मास अउ तीसरा अश्विन मास म मनाए जाथे। आखिर जानथन कि ए तिहार ला काबर मनाए जाथे। हरेली तिहार ला हमर पुरखा मन मनात आथे अउ हरेली तिहार के बहुत सारे ऐसे नियम रथे जेला हमन गांव के मन ऐसे निभाथे, जैसे कि सुबेरे सुबेरे खेत मन में जाके जो है ना, नीम डारा या भेलवा डारा ला खोजथे। ओकर बाद घर के मुहाटी में जाके नीम डारा बांधथे। मुहाटी कौन सा होथे? जैसे घर के जो मुहाटी रथे, जो मेन गेट कहान, ओला कथन हमन मुहाटी, उहाँ भी नीम डारा डालथे। अउ बहुत ऐसे कार्यक्रम होथे, जैसे कि खेल कूद बच्चा मन के भी कराए जाथे गांव में। वैसे नांगर होगे, तोर रापा होगे, कुदारी होगे, जे काम ला हमन ह खेती किसानी में उपयोग करथन, ओ काम ला भी पूजा करे जाथे। साथ में कुल देवता की भी पूजा करे जाथे। बहुत सारे ऐसे नियम धियम करथे हमर गांव में। वैसे बहुत सारे नियम है। वैसे आप मन तरफ हरेली तिहार ला कैसे मनाथव? अउ काली है संगवारी हो हमर दू ठन तिहार, पहला है हरेली अउ दूसरा है छत्तीसगढ़ी ओलंपिक वाला खेल। तो आप मन एमे हिस्सा जरूर लेव। अउ हाँ, वीडियो आप मन ला कैसे लागिस कमेंट करके जरूर बताओ।